छत्तीसगढ़ सहित पूरा रायगढ़ जिला के ब्लॉक मन में आज रोजगार गारंटी कार्य मनरेगा हर गरीबहा मजदूर परिवार मन बर वरदान साबित होइस हे, जहां रोजगार गारंटी कार्य में गांव के निस्तारी खातिर बर तालाब गहरीकरण और अन्य कार्य में गांव के युवा और महिला, सियान, सज्जन जम्मो झन कार्य में सहभागिता ल जतावत हें, जहां रोजगार गारंटी कार्य हर गांव के जनता मन के बीच म आर्थिक संकट ले जूझत लॉकडाउन बेरा म वरदान ल साबित होए हे, जेकर कड़ी में आज गांव के जनता मन रोजगार गारंटी कार्य में जाकर के सहभागिता ल जतावत हें। लॉकडाउन के बेरा म आर्थिक स्थिति ले जूझत जनता मन के बीच म रोजगार गारंटी कार्य हर तीव्र गति रूप ल धारण करत हावे, जहां गांव के ही विस्तार और निस्तार के खातिर बर गांव के युवा, सियान, सज्जन मन जम्मो झन रोजगार गारंटी कार्य में अपन सहयोग ल जा जा करके देवत हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा और घंटी जरूर दबावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।